न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ल जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आघू बाढ़बो, आज के खबर मन ल विस्तार ले देखबो। बात करबो रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र के, जिहां दुब्बर बर दू असाढ़ वाला कहावत ए दिन प्रदेश के किसान मन ऊपर बिल्कुल सटीक बइठत हे। मौसम के बेरुखी अउ बाढ़त महंगाई किसान मन के चेहरा ले रौनक छीन लिए हे। अल्प वर्षा, खंड वर्षा अउ बदरा के दगाबाजी ले किसान मन के उम्मीद म दरार पड़े ल धर लेहे हे। त उहें बेलगाम महंगाई ले अन्नदाता मन के किस्मत दांव म हे। रायपुर जिला के तिल्दा नेवरा अंचल म पखवाड़ा भर ले जादा होगे, लेकिन झमाझम बारिश नइ होवत हे। पानी के अभाव म फसल सुखाए ल धर लिए हे अउ खेत के ऊपरी परत म दरार पड़ गए हे। बारिश नइ होए ले रोपा अउ बियासी के काम घलो ठप पड़ गए हे। दिन म उमस भरे गर्मी ले बेचैनी बढ़ गे हे, त उहें बारिश के इंतजार म झुलसे फसल अंतिम सांस गिनत हे। त उहें कृषक मन आसमान के तरफ टकटकी लगाए बइठे हे। हालांकि पाछू दू-तीन दिन ले होवत बारिश ले मुरझावत फसल ल नव जीवन मिलिस हे, लेकिन किसान मन के मानन त रोपाई अउ बियासी बर अतका पानी पर्याप्त नइ हे। 15-20 दिन ले बंद किसानी काम ल फेर चालू करे बर अभी अउ पानी के जरूरत हे। स्थिति ल देखत हुए अब किसान मन जलाशय मन ले नहर म पानी छोड़े के मांग करत हे। से बहुत समस्या गंभीर है। रोपा लगाना है, बियासी करना है, और कहीं लग भी है, कोनो लगा भी चुके हैं, तेन तो पूरा दरार पड़ गए। कम से कम 15-20 दिन हो गए, अभी तक के पानी गिरे ही नहीं है, और पानी गिरे कोई अभी ये आसार नहीं है। कतेक एकड़ में अभी आप मन के जोन दरार पड़ गए? तो खेत का कितने 70-75 डिसमिल हवे, ज़्यादा तो नहीं है, छोटे छोटे से किसान हैं। शुरू म अच्छा बारिश होए के बाद किसान मन सप्ताह भर म ही धान के बुआई पूरा कर दे रहिस, लेकिन बाद म बारिश होना बंद होगे, जेकर ले बियासी अउ रोपाई बर खेत म पानी खत्म होगे। तेज धूप के कारण मिट्टी ले नमी गायब होगे रहिस अउ धान के फसल मुरझा के मरे के कगार म पहुंच गे रहिस। अब फसल बियासी के लायक हो गे हे अउ रोपा बर नर्सरी घलो तैयार हो चुके हे, लेकिन पानी के अभाव म कार्य अटके हुए हे। मोटर पंप वाला मन के रोपाई चलत हे, मगर बारिश ऊपर निर्भर रहइया किसान मन अच्छा बारिश के बाट जोहत हे। आषाढ़ के बाद ओमन ल अब सावन ले ही उम्मीद हे। किसान मन के मुताबिक बिजली के आंख मिचौली अउ अघोषित कटौती ले सिंचाई कार्य म बाधा आवत हे, त उहें रोका छेका योजना सिर्फ कागज म ही सफल हे, लेकिन धरातल म पूरा तरीका ले फेल हे। गाय गरुआ मन बेखौफ होके फसल मन ल चरत हे, जेकर ले ओमन ल चौतरफा मार झेले ल पड़त हे। सरकार ह खाद वाद के रेट मन ल बहुत बढ़ा चुके हे, डीजल पेट्रोल के रेट बढ़ चुके हे, और मजदूर मन के जेन रोपाई के जेन खर्चा हे, 4000, 5000 में लगावत हे, वो ह बहुत ज़्यादा होवत हे किसान मन के लिए। ओला सरकार ह कोई भी अपन योजना से देना चाहिए। वैश्विक महामारी कोरोना के दौर म पहिली ले ही संकट झेलत किसान अब महंगाई के दोहरा मार ले घायल हो गे हे। महंगाई के असर अब खेती किसानी म पड़त हे। ट्रैक्टर किराया, मजदूर, खाद, बीज, कीटनाशक दवा अउ पेट्रोल डीजल के दाम म होवत बेतहाशा वृद्धि के असर अब खेती किसानी म दिखत हे। ए बछर किसानी लागत म भारी भरकम बढ़ोतरी हो गे हे, जेकर ले किसान मन मायूस हे। ए बछर किसानी म अन्य साल के अपेक्षा अधिक खर्च करना पड़त हे। डीजल के कीमत म वृद्धि होए ले खेत के जुताई अउ मताई करत ट्रैक्टर के किराया भाड़ा बाढ़ गए हे। खेत म जुताई म पहिली ट्रैक्टर किराया 600 ले 700 रुपया प्रति घंटा रहिस, जेन ह ए खरीफ सीजन म बाढ़ के 800 ले 1200 रुपया तक के हो गे हे। त उहें, रोपा लगइया श्रमिक मजदूर मन के रोजी म घलो बढ़ोतरी हो गे हे। ए दारी प्रति एकड़ ल 3500 ले 4000 रुपया तक म ठेका लेवत हे। अनियंत्रित महंगाई ले ए साल किसान मन ल प्रति एकड़ 2 ले 2500 रुपया अतिरिक्त खर्च करना पड़ही, यानी बुआई ले लेके मिंजाई तक करीब 30,000 रुपया प्रति एकड़ खर्च करना पड़ सकत हे। नुकसानी होवत भैया, ए साल महंगाई भी बढ़ गए हे, ठेका वाला मन के जो ये है वो भी बढ़ गए हे, 4000 रुपये एकड़ हो गए हे, खातू के भी रेट बढ़ गए हे, ऊपर से पानी वानी कुछ नहीं, समझे न, कुल मिला के सब तरफ से किसान के मरना है। कतेक खर्चा आवत हे ए साल? खर्चा ज्यादा आवत किसानी में? खर्चा बहुत ज्यादा आवत हे, डीजल के रेट बढ़ गए हे, ट्रैक्टर वाले मन के रेट बढ़ गए हे, एती रोपा वाले मन के रेट बढ़ गए हे, खातू के रेट बढ़ गए हे, वो रेगहा वेगहा भी थोड़ा बहुत लेवन तेनो लेना बंद कर दे हन, थोड़ा बहुत खेत में वो लगे लुगा हे तेनो सुखा गए हे। हाँ, पानी की वजह से पूरा सूख गए खेत ह। पानी अगर रहितिस, हाँ, पानी अगर रहितिस तो ऐसे नहीं होतिस, पानी नहीं। किसान मन के मानन त ए बछर खेती म 1.5 ले 2 गुना तक ज्यादा खर्च करना पड़त हे, जेकर ले किसान मन अउ कर्जदार होवत जात हे। वास्तव म अगर किसान मन महंगाई के मार अउ कुदरत के कहर के दंश अइसनहे झेलत रही, तब तो किसान मन के किसानी ले मोह भंग हो जाही अउ ओमन मजबूरन खेती करना छोड़ देही। बरसों ले खेती करत किसान मन के कहना हे के महंगाई बाढ़े ले न केवल खेती किसानी, बल्कि ओकर मन के रोजमर्रा के जिंदगी घलो प्रभावित होवत हे। किसान मन कहिन के अब खेती म लागत ज्यादा अउ मुनाफा कम होवत हे। इही कारण आधुनिक पीढ़ी के लोगन मन धीरे-धीरे खेती किसानी ल छोड़ के अन्य काम के तरफ रुख करत हे। के मौसम के मार, मानसून के बेरुखी तो देखबे करत हे। देखत हन कि क्षेत्र में बारिश नहीं होत हे, बारिश के नामो निशान नहीं है। पानी के अभाव में धान मन मरत हे, खेत सूख चुके हे, नमी के मात्रा गायब हे, जमीन में दरार पड़े ल धर ले हे। ऊपर से महंगाई दिनों दिन किसान मन के चेहरा से रौनक गायब है। महंगाई के कारण किसान मन खासा मायूसी देखे जाथे किसान मन के। तो ये देखना होही कि कब मानसून किसान ऊपर मेहरबान होही और कब झमाझम यहाँ बारिश होही और महंगाई ले कब किसान मन ला मुक्ति मिलही, ये तो देखे वाला बात होही। कैमरामैन मनीष वर्मा के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।